मुखे बर्बाद करे तो कि छा मिलियो? सब कुछ नहस दहस करे मुखे ऋण में रोले वरी सारे न लधई छो? मोहब्बत में ईअं नाहे थींदो। प्यार कुर्बानी घुरंदो आहे। मां दुनिया जी हर कुर्बानी ॾियण लाइ तयार आहियां, पर तो कुर्बानी ॾियणी माइंड इट। मूंखे त रखी रखी लॻंदो आहे तुंहिंजो प्यार महज़ रांदि या को तमाशो आहे या दिलि विझराइण जो को सामान। तुंहिंजो प्यार मुंहिंजे प्यार वांगुरु सचो न आहे। सदिन खां वठी जीअं महबूबाऊं पंहिंजे आशिकनि सां बेवफ़ाई कंदियूं आयूं आहिनि, तो बि मूंसां ईअं ई बेवफ़ाई कई आहे। पर मुंहिंजा जज़्बा सच आहे, तॾहिं त तुंहिंजे प्यार जी प्रीत मुंहिंजी रग रग में रत वांगुरु गर्दिश करे रही आहे। यकीन नथो अची त हिननि दरनि दीवारनि खां पुछ, मस्त हवाउनि खां पुछ, अञा बि यकीन नथो अचई त हर दौर जी आब हवा खां पुछ, जे अञा यकीन नथो अचई त उन्हनि बाज़नि खां पुछ जेके आसमाननि जूं बुलंदियूं टपी बादलनि जे ककरनि में दाख़िल थी उतां नायाब मच्छू पंहिंजनि चंबनि में पकड़े वरी वापसि मोटी अचे इंसाननि खे झोली में पेश कंदा आहिनि। मूंखे नथो लॻे त हिन रूए ज़मीन में का अहिड़ी जानदार मख़लूक आहे जेका मुंहिंजे प्यार जो काथो करे सघे। तुझे अंग अंग ते ईमान आंदुमि, तुझी सूंहं जा कलमा भरिया, तुझी अखियुनि जी अलमासिन मुंहिंजे दिलि जा टुकर टुकर कया जेके मां मेड़े तुझे कदमनि में पेश कया। मूं महिल इश्क जी इंतिहा त ॾिस, मूंखे उञ थी लॻे तुंहिंजो नालो थो खणा त ख़तम, मूंखे बुख थी लॻे तोखे यादि थो कयां त ख़तम। इन खां वधीक अञा छा इंतिहा हूंदी इश्क जी? मां नमाज़ थो पढ़ां, मूंखे उन में बि तूं थी नज़र अचे। पर तोखे मूं ते काल्ह न आई, ज़रो बि तो मुंहिंजो ख़्यालु न कयो। वञण खां अॻु में हिकिड़ो दफ़ो मुंहिंजे दिलि जी दरीअ में झाती पाए ॾिसी वञा, मुंहिंजे अंदर जी आग खे ॾिसी आ मां केतिरो थो भड़कां। मुंहिंजे अखियुनि जी उॾामंदड़ वारी खे ॾिसी आ, मथे में बबूत धूड़ धोई वञे आ मुंहिंजी। पर तो पंहिंजे माइटनि जे चवण ते मूंखे छॾे हली वई। तो बेवफ़ाई करे इहो साबित कयो त तूं दुनिया जी पहिरियों नंबर बेवफ़ा आहे। बेवफ़ा आहे तूं। मुंहिंजो वजूद सॼो तो ख़त्म करे छॾियो सिर्फ़ तुझी न बेवफ़ाई आहे। बेवफ़ा न आहियां मां बेवफ़ा। मूं मन तूं मूंखे बेवफ़ा चई पंहिंजे निड़ ते वफ़ा जो ताज सजाइण खां पहिरियों कंहिं विच वारे अमानतदार खां अमानत कराए। जे मां बेवफ़ा निकतसि तुंहिंजे ॾिनल हर हुकुम जी ताबे ऐं हर सज़ा जी कबूलदार रहंदसि। अञा बि तूं पंहिंजो पाण खे नथी मञे त बेवफ़ा आहे? मूंखे बर्बाद करे तो ख़ुशियुनि जा खज़ाना ख़रीद कया, अञा चएती बेवफ़ा न आहे? न न न, मां बेवफ़ा न आहियां। बेवफ़ा है तू। अॼु तोखे इहो वॾे वाक़े इक़रार करणो पवंदो, तूं बेवफ़ा आहे। बंदि कर इहा बेवफ़ाई जो नाटक। मुंहिंजी शराफ़त खे बेवफ़ाई जो नालो न ॾे। तूं कीअं थो दावा करी त तुंहिंजी मूंसां मोहबत मूंखां बि वधीक आहे? इन जे करे जो मां अॼु बि साबित क़दम आहियां, तो वांगुरु वाइदनि खे पुठी न ॾिनी। हा, तुंहिंजी नज़र में ईअं ई आहे। इन करे तुंहिंजे ख़्याल मुताबिक़ मां बेवफ़ा आहियां, पर आदर्श तूं हिक तरफ़ थी पंहिंजी ज़ात लाइ थो सोची, पंहिंजी मोहबत जो काथो थो करी, पर तूं मुंहिंजे दिलि जे दरिया में जाती न आहे पाती।
मुंहिंजी मोहबत जो त ॿियो किनारो ई कोन्हे। मुंहिंजी हिननि अखियुनि में अॼु बि तुंहिंजे प्यार जी जोत जा ॾीआ था चरकनि। मुंहिंजो शरीर तुंहिंजी सिक सां सैराब आहे। मुंहिंजे अखियुनि में अॼु बि तुंहिंजा ख्वाब आहिनि। जे मां चाहियां त तोसां लव मैरिज करे सघां थी, पर आदर्श तुंहिंजे प्यार जी पेवन जी उन गंढ में पंहिंजूं सभई मोहबतूं ॿधी ताराज़ीअ में विधमि। तॾहिं मुंहिंजे वालदेन जी रज़ामंदी आॾो तुंहिंजे प्यार जो पुड़ हल्को थी पियो। उन्हनि मुक़दस रिश्तनि आॾो तूं न सिर्फ़ गैर पर गैर महरम भी थी पई। ठीक आहे, इस्लाम मूंखे पसंदि जो हक़ ॾे थो, पर वालदेन जी नाफरमानीअ खां बि त रोके थो। तॾहिं मां पंहिंजी जीजल मां बाबा साईं ऐं पगदार भाउ जी इज़त आॾो तुंहिंजे प्यार जा सभु पेवंद पुरज़ा कया। इहो तो सभु कुझु ॼाणी वाणी कयो ऐं मूंखे तो जुदा कयो। न, मां ॼाणी वाणी न कयो। तूं ई ॿुधाए, जिन चोलीअ में जॾहिं लोली ॾेई जवान कयो, जिन जी अखियुनि जो मां नूर हुजां, साह जो सॻो हुजां, दिल जो करार हुजां, उन्हनि मुक़दस रिश्तनि आॾो तुंहिंजे प्यार खे कीअं उत्तम कयां? उन्हनि जी मर्ज़ीअ खिलाफ़ फ़ैसिलो करे पंहिंजी मर्ज़ीअ जी मुख्तियार कीअं थियां? जिन जी नज़र में मां अॼु बि नंढड़ी गुॾी हुजां, उन्हनि सां सीनो साहे पंहिंजे नफ़्स जी गुलामी करे कीअं सुख माणींदसि? तॾहिं मां तुंहिंजे प्यार खां उन असली प्यार खे उत्तम ॼातो ऐं उन्हनि जी रूह जी राहत ख़ातिर उन्हनि जी मर्ज़ी आॾो पंहिंजी मर्ज़ी फिटी कई ऐं तोखे अलविदा कई। छा पंहिंजी मर्ज़ी छॾणु आसान हूंदी आहे? मर्ज़ी छॾणु आसान न हूंदी आहे आदर्श। ये सब तुझा बहाना तुझा ये सब कुछ। मां को बि बहानो न कयो आहे। तो पोइ मूंखे तो छो जुदा कयो? मुंहिंजे प्यार में कहिड़ी कमी हुई? न, तुंहिंजे प्यार में का बि कमी न हुई। मां मञा थी तोखे मुंहिंजे प्यार मां तकलीफ़ थींदी, तमामु घणी थींदी, मूंखे बि थींदी। तुंहिंजे प्यार जी शिदत तोखे बेचैन कंदी, मूंखे बि कंदी, छो त असां प्रेमी आहियूं। तूं मूं लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तयारु आहीं, पर मां तोखां हिकु सवाल पुछां? सवाल? हाँ, सवाल। मां अॼु तोखां इहो सवाल थी पुछां, तुंहिंजे तरफ़ां मिलियल मोहबतूं छा मुंहिंजी अमर जे कयल हिकु रात जे उजाग जिगे जो कर्ज़ लाहे सघंदियूं? जे हिन सवाल जो जवाब हुजई त ॾिजांइ। मां अॼु बि पंहिंजे पीउ माउ खे रंज में रोले उन्हनि जी इज़त खे खाक में मिलाए तोसां कोर्ट मैरिज कंदसि।
न मूं मला मूं वटि तुंहिंजे इन सवाल जो जवाब कोन्हे। मां छा बि कयां, तोसां केतिरो बि प्यार कयां, पर मुंहिंजो प्यार तुंहिंजी माउ जे हिकु राति जे उजाग जे बराबरि नथो थी सघे। नथो थी सघे मुंहिंजो प्यार तुंहिंजी माउ जे हिकु राति जे उजाग जे। ठीकु आहे, ठीकु आहे, अॼु खां वठी मां कॾहिं बि तोखे यादि न कंदुसि। ख़तम। अॼु खां वठी तोखे मां कॾहिं बि यादि न कंदुसि। मूं जेके बि तो ते इल्ज़ाम लगाया तू बेवफा आए या ना आए, ये सिर्फ मायने के लगाया तो मुझे अखियुनि ते पटी चढ़ियल हुई। मूंखे का शइ नज़र न पई अचे, न हिन पासे न हिन पासे। या तो चवाणी मां हिक तरफ़े पई सोचो, मां त सिर्फ़ तोखे इन जे करे पियो चाहियां तोखे हासिल कयां त जीअं मां पंहिंजो नालो उन्हनि अज़ीम आशिक़नि में लिखरायां जेके पंहिंजे मोहबतुनि खे हासिल कंदा आहिनि। पर मूंखे ख़बर न हुई त मूंसां गॾोगॾु तुंहिंजा ॿिया बि एतिरा रिश्ता आहिनि जेके अटूट रिश्ता, कॾहिं बि न ख़तम थियण जहिड़ा रिश्ता। के दाहुन जा रिश्ता, के घायल सतायल निगाहुन जा रिश्ता, के सूर्य जे सहमिल पनाहुन जा रिश्ता, के गहरी जुदाई में जालण जा रिश्ता, के चाहत जे पापन के पालण जा रिश्ता, के रिश्ता जे सावण जा गंगोर बादल जे तरसन त तासा जे परसन त जलथल, के रिश्ता जे वासींग वांगुर वरन था ऐं मुरलीअ मथां कंध कोरे किरन था, के रिश्ता जे गुमनाम नाकाम बेनाम आहिनि, असांजी अधूरी तपस्या जो अंजाम आहिनि। इहो ई आहे रिश्तो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, इहो ई आहे रिश्तो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, गूंगो ऐं बोड़ो, गूंगो ऐं बोड़ो ऐं नाबीन रिश्तो, थुअर जो रिश्तो ऐं सूरज जो रिश्तो। इन में असांजी मोहब्बत ऐं नफ़रत, चाहत, इबादत, जहन्नम ऐं जन्नत ऐं सभु कुझु दफ़न आहे। इन में असांजे ॾुखनि ऐं सुखनि जी कहाणी छुपियल आहे, कहाणी जा बेजोड़ बेरब्त बेढंग आहे, न जंहिंजी अॻियाड़ी न जंहिंजी पछाड़ी, न टहकनि जा टांगुर न ख्वाबनि जी खुशबू, न काई तमन्ना न को रंग आहे। इहा ई कहाणी आहे तुंहिंजी ऐं मुंहिंजी, इहो ई आहे रिश्तो, इहो ई आहे नातो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, गूंगो ऐं बोड़ो ऐं नाबीन रिश्तो, थुहर जो रिश्तो ऐं सूरज जो रिश्तो। हाणे वरी कन लवड़ शुरू थिया। अड़े यार, जॾहिं मां हुनखे विसारण जो अहद करे छॾियो आहे त पोइ ही इंतज़ार छा जो आहे?
कंहिंजो इंतज़ार न कर। ये मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे, मुंहिंजी मर्ज़ी आहे, मां हिनखे कीअं बि गुज़ारियां। उहो बि त पंहिंजी हलाए हली वई न। मुंहिंजी बि पंहिंजी ज़िंदगी आहे, मुंहिंजी मर्ज़ी आहे, हाणे मां जीअं बि गुज़ारियां। बंदि करियो दरवाज़ो, कोई बि न आहे अचिणो। कोई भी ना आया अचो। मूंखे ख़बर आहे मुंहिंजी ज़िंदगी में हाणे कंहिंजो बि इंतज़ार कोन्हे। हर तरफ हुस्न है, जवानी है। आज की रात क्या सुहानी है। रेशमी जिस्म सरसराते हैं, मरमरी ख्वाब गुनगुनाते हैं। धड़कनों में सुरूर फैला है, रंग नजदीक और दूर फैला है। दावते इश्क दे रही है फिजा, आज हो जा किसी हसी। मोहब्बत में नाकामी जो इहो कहिड़ो हल आहे? दिल ऐं दिमाग़ जी वहशत खे दूर करण जो इहो कहिड़ो तरीक़ो आहे? त पोइ छा कयां? मुमला मुझे दिमाग में निकरी नथी, हर वक्त मुझे दिमाग में हावी लगी बैठी आहे। मुमला मां हुन वहशा जी अखियुनि में सिर्फ़ तोखे पियो तलाश कयां, हुन जे चपन जी सुर्खी में सिर्फ़ तोखे पियो ॾिसां, हुन जे जिस्म जे खदो खालनि में, हुन जे वारनि जी छां में सिर्फ़ तूं, सिर्फ़ तोखे पियो ॾिसां। मां छा थी वियो आहे? मूंखे छा थी वियो आहे? मां छो थो सोचां? मां हुन खां केतिरो फरार रहण थो चाहियां, मां हुन खां परे रहण थो चाहियां, पर हू छो थी मुंहिंजे दिमाग़ ते हावी थी वञे? छो मुंहिंजे दिमाग़ ते हावी थी वञे? मूंखे ईअं महसूस थो ॼण मूं महिल सुॾिक थी हुजे। मूं महिल जे सुॾिकण मूंखे डिस्टर्ब करे छॾियो। मूंखे ईअं महसूस थो मूं महिल हितां मूं महिल जे सुॾिकण जो आवाज़ थो अचे। मूं महिल सुॾिके बि था, मूं महिल तूं हितां सुॾिके बि, मूंखे ईअं लॻो तूं सुॾिके थी। मूंखे तुंहिंजो तॾहिं बि सुॾिकण जो आवाज़ ईंदो आहे, मां डिस्टर्ब थी वेंदो आहियां। मां तोसां एतिरी मोहबत कंदो आहियां, जेकॾहिं मां तुंहिंजो रोअण या जेकॾहिं मां तुंहिंजो सुॾिकण ॿुधंदो आहियां, मां परेशान थी वेंदो आहियां। पर किथे मुंहिंजो वाम त न आहे? मुंहिंजो वाम आहे। जेतिरे क़दुरु मां पंहिंजो पाण खे सुञाणां थो त मुंहिंजो वाम थी सघे थो। हा, मां वामी आहियां, इहो मुंहिंजो वाम थी सघे थो। छो जो मूं महिल छो उदास थींदी, मूं महिल छो सुॾिकंदी? मूं महिल त पंहिंजे मुड़ुस जी ॿाहुनि में हूंदी न, उहो छो सुॾिकंदी हूंदी? इहो सुॾिकण मुंहिंजे नसीब में आहे, उहो छो सुॾिकंदी? जेका औरत पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां मूंखे हली वञे, उहा छो सुॾिकंदी? इहो सुॾिकण, इहो रोअण सिर्फ़ु मुंहिंजे नसीब में आहे, मुंहिंजो मुक़दर आहे इहो। उहो छो रोईंदी? इहो सुॾिकण सिर्फ़ु मुंहिंजे नसीब में आहे। तूं हिकिड़ो दफ़ो मूंखे चवे हा मूं महिल, ठीक आहे, तूं छो सुॾिकंदी हूंदी आहे? मुंहिंजो वजूद
तोखे ॻोल्हींदो रहंदो, हर दौर में मां तोखे ॻोल्हींदो रहियो आहियां, हर दौर में। तारीख़ गवाह है, मां तोखे केतिरो ॻोल्हियो आहे उहो तोखे ख़बर आहे। तू फर्ज़ कर जेकॾहिं मुंहिंजी तोसां मोहबत न हुजे हा त कंहिंसां हुजे हा, कंहिं न कंहिं सां हुजे हा। मुंहिंजो हुजणु ऐं न हुजणु का बि माना नथो रखे, का बि माना नथो रखे मुंहिंजो हुजणु या न हुजणु। आहियां त बि कुझु न आहे, हुजां हा त बि कुझु हुजे हा। तू फर्ज़ कर मूं जेकॾहिं मां न हुजां हा, फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां, छा ही शहर बसंदियूं न हुजनि हा? तू फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां हा, छा ही कारवां रवां दवां न हुजनि हा? ज़िंदगी मफ़लूज हुजे हा, नाछाना बंदि थी वञनि हा, आसमान तवाज़ुन विञाए विया, ज़मीन तां फसाद ख़तम थी वञे हा, इंसान मरण बंदि थी वञनि हा, ॿारनि जो पैदा थियण ख़तम थी वञे, छा हुजे हा जेकॾहिं मां न हुजां हा? फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां, तू बि त कंहिंजी सिज जो सिंगार थी वञे हा। मां आहियां त बि त तू कंहिंजी सिज जो सिंगार थी वई आहे, न हुजां त बि थी वञे हा। न चंड खे ई थिए हा त सिज खे वञी पकड़िया, न राति ई ॾींहं खां पहिरियों अचे हा। सभु पंहिंजनि पंहिंजनि दायरनि में तरनि था, मां आहियां त बि तरनि था, मां न हुजां त बि तरनि हा। पर तू उदास न थी जाए मोमल, तू उदास न थी जाए, तू उदास न थी जाए, तू न सुन जाए, ये सुनकर मुझो कम आहे। तू पंहिंजे वजूद में तू कुंवार जो जोड़ो पाए, पंहिंजा मथे ते आसमान जा सितारा सजाए जाए। पंहिंजनि अखियुनि में सुहिणो कजल लॻाए जाए, सुहिणनि चपड़नि में सुर्खी लॻाए जाए, ऐं पंहिंजे वजूद में टाकनि जी गुंजार कजाए। तू इहो ख्याल रख जाए त को मां बि आहियां, जीअं हाणे तू न आहे न, इहा मां बि तुंहिंजे लाइ न आहियां, मां बि तुंहिंजे लाइ न आहियां। ईअं हाणे मां बि चाहियां थो त मां पंहिंजी ज़िंदगी में का नवां आणियां। जे तूं कंहिं ज़रदार जी ज़ोजा थी सघे थी त ईअं मां बि कंहिं सूरत खे सूरत, पर सूरतूं त सभु हसीन आहे। लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम, ही सॼो चकर मूरतुनि जो आहे। मूरतूं जुदा जुदा आहिनि ऐं असां जहिड़ा दिलि फेक आशिक़ जेके मूरतुनि ते फिदा थी पंहिंजो सभु कुझु निछावर करे छॾनि था, माल दौलत चैन सुकून सभु कुझु। असां सूरतुनि खे सुञाणण छॾे ॾिनो आहे, असां सूरतुनि खे परखण छॾे ॾिनो आहे, असां सिर्फ़ु मूरतुनि जे चकर में आहियूं। मूरतुनि ते लुटजण जा किस्सा मूंखे हिकु दरवेश ॿुधाया। हुन ॿुधायो त मूरतुनि ते केतिरा माण्हू लुटिजी चुका आहिनि, पूरी दुनिया में दास्तान भरिया पिया आहिनि मूरतुनि ते लुटण वारनि जा। मूंखे लॻंदो आहे रखी रखी मां बि उन्हनि दास्ताननि जो हिकु हिसो हुजां। मां बि उन्हनि दास्ताननि जो हिसो हुजां, मूंखे लॻंदो आहे। पहिरियों अॻु में इहा बेचैनी न हूंदी हुई। कॉलेज जे ज़माने में केतिरो सुकून हूंदो हुयो। गुनाह नी लॻायुमि, नी छा लॻायुमि, असां पंहिंजे लाइ तख़लीक़ कयुमि, क्रिएट कयुमि, ख़रीद कयुमि। पर मां इहो सभु कुझु सोचां छो थो सोचां इहो सभु कुझु, जॾहिं उहा मूंखे रज़ा ख़ुशी सां छॾे हली वई आहे ऐं मां बि यादि कयो मां कॾहिं बि यादि न कंदुमि। पोइ मूं चयो तूं बेवफ़ा न आहे त न आहे, बसि न आहे बेवफ़ा तूं। पोइ केरु थो बेवफ़ाई जा इश्तिहार मथो हणे, लाहे छॾिए सभु पोस्टर वोस्टर, न आहे तूं बेवफ़ा।
पर यार इहो मां पाण ई त आहियां जेको तो ते इल्ज़ाम थो हणां। मां ई आहियां जेको तुंहिंजी तारीफ़ थो कयां। हिक पासे खां तोखे चवां तो तूं ख़ूबसूरत आहे, तूं लाजवाब आहे, तूं कमाल आहे, वरी हिकिड़े पासे खां तो चवां तूं बेवफा है, तूं ज़वाल आहे। हिकिड़े पासे खां तो चवां तोखां सवाइ नथो रही सघां, तोखां सवाइ जी न सघंदुमि, वरी हिकिड़े पासे खां तो चवां त तूं मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी आहे, बर्बाद करे छॾी आहे। हे सॼो मां पाण आहियां, मां पाण में ई पाण आहियां, पाण ई पाण ई ख़्याल आहियां, मां पाण ख़्याल। हा, हे सॼो मांडाण मुंहिंजे ख़्याल जो आहे, हे सॼो मांडाण मुंहिंजे ख़्याल जो आहे। पर मुंहिंजो ख़्याल त ॾाढो सुहिणो, ॾाढो ख़ूबसूरत ख़्याल आहे। जॾहिं थधियूं हवाऊं थियूं घुलनि, जॾहिं आसमान ते सितारा था टहिकनि, जॾहिं किंजर ते नूरी नास थी करे, जॾहिं काक कंधीअ ते मूमल कर थी मोड़े, जॾहिं बारिश जूं बूंदूं ज़मीन ते थियूं किरनि, जॾहिं इंडलठ जा रंग निकिरनि था, जॾहिं कारूंझर ते मोर थो नचे, जॾहिं आसमान में चंड थो चमके, जॾहिं सुबुह जो सूरज थो निकिरे, जॾहिं ज़मीन ते सिज जा किरना था पवनि, जॾहिं गुलाब थो महके, जॾहिं कोयल थी कूकू करे, बारह महीना थी विया आहिनि पंहिंजी शादीअ खे। ख़बर नाहे तोखे कहिड़ो रोग लॻो आहे, न कमाइण जी ॻणती, न खाइण जी। मां जो अबे अमड़ जो घर छॾे तुंहिंजे पनारे पयसि, छा लाइ? तो सही थी चए, मां वाकई तोखे तुंहिंजे हिसाब सां ख़ुशियूं न ॾेई सघियो आहियां। आदर्श, मां तुंहिंजी ज़ाल आहियां, जे तोखे परेशान ॾिसां थी त मूंखे बि करार कोन्हे न मां, पर तुंहिंजी इन हालत जे करे तुंहिंजी अमड़ बि परेशान आहे। न कंहिं डॉक्टर खे तो ॾेखारी, न ई सूर थो सले, ईअं छो थो करी? मां आहियां ई रोगी, तव्हांखे परेशान न थियणु घुरिजे। कमाल थो करी, मां तुंहिंजी ज़िंदगीअ जो हिसो आहियां, तुंहिंजी अमड़ तो लाइ ख़ुदा जो ॿियो रूप आहे। तूं उन्हनि जी अखियुनि जो नूर आहीं, जीअं असां परेशान न थींदासीं त ॿियो केरु थींदो? इस ॻाल्हि ॿुध, हीअ मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे, मां हुनखे जीअं बि गुज़ारां, तूं छो कतरणी आहे? छा चई? तुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे? बाक़ी मां चाहे त कंहिंजी ज़रख़री थियल गुलाम आहियां जो हिक अहिड़े शख़्स सां ज़िंदगी गुज़ारियां जेको मूंखे मुंहिंजे हिसे जो प्यार बि नथो ॾेई सघे। 12 महीना थी विया आहिनि शादीअ खे। को हिकु अहिड़ो ॾींहुं ॿुधाए जंहिंमें तूं मूंखे पंहिंजो हमसफ़र सम्झियो हुजे। का हिकु राति ॿुधाए जंहिंमें तूं मूंसां हिकु थियो हुजी।
हलो था चयो जॾहिं मुंहिंजी एड्रेस रखंदी आहे मां मीर पे रहणी है इन करे तोखे मुंह मां छा नफ़रत न आहे तो में मच्छी जी थप्पा इन करे मूंखे नफ़रत थींदी आहे तो मां छा तोखे मुंह मां मच्छी जी थप्पा ईंदी आहे पोइ मां वञा थी पंहिंजे अबे अमड़ जे हुन बतीले में उही के खियाणा खारा खणी उन्हनि वाटुनि ते वेंदसि जिथा तुंहिंजी अमड़ मूंखे तुंहिंजे लाइ पसंदि करे तुंहिंजे पलव ॿधो मां मञा थो त मां शादी खां पोइ कंहिं सां इश्क कंदो हुउमि हुनजो इंतज़ार हुयो पर हाणे मूंखे कंहिंजो बि इंतज़ार कोन्हे सम्झी जेकर तूं वञणु चाहे तूं बि वञी सघे थी निकिर थो हाणे मूंखे कंहिंजी बि ज़रूरत तोखे मुंह मां मच्छी जी थप्प ईंदी आहे इन करे चवीं थो हली वञ अड़े बेकदरिया मां वञा थी ऐं हा हिन सुर्खीअ जो साहु हुन जाम तमाची खां पुछ त हिक मच्छी वारीअ जो प्यार छा हूंदो आहे अड़े तोखे त हुनजे साइके जी बि सुध कोन्हे मां वञा थी पंहिंजे अबे अमड़ जे उन खुशबूदार बतेले में पर इहो छो थो विसारी केतिरो आसानी सां थो चवीं हली वञ हाँ जेका तुंहिंजी ज़िंदगीअ जा सभु सूर खणण लाइ तयारु आहे जेका सभु कुझु हरपे तुंहिंजनि ख़ुशियुनि मथां पाण कुर्बान थिए तोखे ख़ुशि ॾिसण थी चाहे उनखे चवीं थो हली वञ ऐं मथे ते हथ ॾेयूं सिगरेट सां जान जिस्म जलायूं ख़याली पुलाव तो खाई आदर्श तुंहिंजो पेट इन्हनि ख़याली पुलावनि सां कॾहिं बि न भरबो मूंखे प्यार तो खपे प्यार मां का पत्थर जी गुडी न आहियां मूंखे हिकु मुड़ुस जो प्यार तो घुर्जे प्यार मूं वटि जेको प्यार जो प्यालो हुयो उहो हारजी पियो आहे हाणे बकोल तुझे उन प्याले में ख़याली पुलाव आहिनि जिन सां मां पेट भरींदो आहियां सम्झी तू पागल आहीं तू दीवानो आहीं तू पल लाइ बि मुंहिंजो नथो थी सघी मां होॾां ई वापसि वेंदसि पंहिंजे अबे अमड़ ॾांहुं उन्हनि जे भतीले में जिते तुंहिंजे पगर जी का भी धप न हूंदी ऐं हा इहो न विसार जंहिं ख़याली महबूबा जी पाकाई दिमाग़ में रखी वेठो आई हुनजे जिस्म में हाणे का भी खुशबू न रही थी कुंवारप जी का भी खुशबू न रही थी
मां तोखे कीअं ॿुधायां त मां पंहिंजे वस में न आहियां। मां तोखे कीअं ॿुधायां मुंहिंजी दिलि कंहिं ॻाल्हि ते नथी बीहे। मां तोखे कीअं ॿुधायां मां पंहिंजे वस में न आहियां। अजायो मुंतज़िर बि उन जो आहियां जंहिंजो को इंतज़ार ई कोन्हे। मूंखे का ॻाल्हि सम्झ में नथी अचे। हाणे त मूंखे पंहिंजो बि एतबार कोन्हे। क़िस्मत जा रंग चवां जा तुंहिंजे हुस्न जा ढंग उन महिल मूंखे सम्झ में नथी अचे मां छा कयां। छो मूंखे तुंहिंजे इश्क हर वक़्तु कैदी करे छॾियो आहे। छो मूं ते तुंहिंजे हुस्न जा वार था थियनि। तूं जेॾिन में तारनि में कमर, तूं महफ़िल में नेणनि में नज़र, गुफ़्तार में आ झिरणनि जी सदा, रुख़सार में आ किरणनि जी अदा, ख़ामोश मथां बेताब अंदर, बेहोश अखियूं बाहोश नज़र, ॿोली त शहद मुश्की त शक्कर, चुपचाप त पोइ तन मन में चकर, विसरी बि नथी मोहब्बत जो कसम, जज़्बात कशिश शिद्दत जो कसम, उन महताबी सूरत जो कसम ऐं सीमा बि फितरत जो कसम ऐं अणपूरी हसरत जो कसम, मोटी बि नथी क़िस्मत जो कसम। हा क़िस्मत जंहिंजो अंग अटल, घर घाट अदम ऐं नाम अजल, तूं जंहिं ॾे मां ताणे न सघियसि, ताणे त सघियसि माणे न सघियसि, तूं जंहिंखे मां सम्झी न सघियसि पलटे त सघियसि पर पी न सघियसि। तन तुंहिंजे में सुहिणीअ जी चमक, ससीअ जी भड़क, मूमल जी महक, सोरठ जी समक, तूं दूर तकी तारो चमके, नज़दीक अची सूरज उभरे। हा विसरी बि नथी मोहब्बत जो कसम, मोटी बि नथी क़िस्मत जो कसम, क़िस्मत जो कसम। मां नाकाम आहियां, मां नाकाम आहियां, नाकाम इंसान आहियां मां। मां पंहिंजी नाकाम इश्क खे हर तरह सां विसारण जी कोशिश कई, हर तरह सां। गम जी दुनिया के अलविदा चई छॾियो, बाय बाय। पर पोइ बि अजायूं उड़तुड़ियूं, अजाया ख्वाब, अजाया ख्याल मुंहिंजे दिमाग़ में पिया फलजंदा रहनि था। तुंहिंजे इश्क जी आतिश मुंहिंजे अंदर खे जलायो। तुझी अखियूं अॼु बि मूंखे उजागा कराइनि थियूं। हा मुंहिंजो इलाज के डॉक्टर या हकीम वटि न आहे, मां पंहिंजे दिमाग़ी खलल में वरतल आहियां। न तूं मूमल आहे न मां राणो। पोइ बि छाजी सार आहे, छाजी इंतज़ार आहे। ऊंदहि रात में को चंड न आहे, पोइ बि चकोर वांगुरु छो थो उॾाम कयां। लगे तो मां बेवकूफ़नि जी दुनिया में थो रहां, मां बेवकूफ़नि जी दुनिया में थो रहां।
आंसू निराश आहिनि पोइ बि वॼायां थो वेठो। तो बिना मुंहिंजी ज़िंदगी ईअं थी गुज़रे जीअं बिना बोड़ जे का अणबीमानी चॿाड़ींदो हुजां, ईअं मुंहिंजी ज़िंदगी तो बिना गुज़रे थी। मुंहिंजी ज़िंदगी तो बिना ईअं थी गुज़रे। अदा काॾे थो हलियो वञी? हफ़्तनि जा हफ़्ता घर खां गुम थो थी वञी। न न अहिड़ी ॻाल्हि न आहे भेण, असल में तूं परेशान न थी कर मुंहिंजे करे। अदा मूंखां वधीक त अम्मा परेशान थी वेंदी आहे। तव्हांखे ॿियनि जो ख़्यालु न आहे, पर घटि में घटि अम्मा जो त ख़्यालु कंदा कयो न। हा तूं सही थी चए, अम्मा जो त मूंखे ख़्यालु करणु घुरिजे न, छो जो उहो त जीजल आहे, जीजल जो ख़्यालु करणु घुरिजे मूंखे। तूं सही थी चए, मां आईंदा कोशिशि कंदुसि त कॾहिं बि जेकॾहिं वञा त अम्मा खे ॿुधाए वञा, बसि मां अॻिते वेंदुसि कोन काॾे बि। भला भाॼई छॾे वई अथई, इन जो अरमान अथई? न न उनजो त अरमान न आहे मूंखे। अब असल में हू मूंसां रहण न पई चाहे पाण, हुन मूंखां आज़ादी घुरी, मां ॾेई छॾीमांसि। न न अदा, हूअ तोखे ख़ुशीअ सां छॾे कोन वई, हुन मूंखे सभु कुझु ॿुधायो। हूअ चवे पई त तुंहिंजो भाउ रोगी आहे, ख़्यालनि जी दुनिया में रहंदड़ दीवानो आहे। हू अहिड़े ख्वाबनि जी ॻोल्हा में आहे जेकी कॾहिं बि साबिया न थींदा। अदा तूं वाकई ख्वाब ॾिसंदो आहीं? हा भेण, धुंधला ॿियारे में वरतल अंधा ख्वाब, बेकार ऐं ब्लैक एंड वाइट ख्वाब। अदा अहिड़ा ख्वाब छो थो ॾिसी? नाबीन वटि ॾिसण जे लाइ सिर्फ़ु ख्वाब ई त आहिनि, अखियुनि जा गूंगा ख्वाब, वीरान गिटियुनि जा सुनसान ख्वाब। न अदा, तूं अहिड़ा ख्वाब न ॾिसंदो कर, तूं रंगीन ख्वाब ॾिसंदो कर, छो त हीअ ज़िंदगी ॾाढी पुरकशिश आहे। तूं हेॾा वे रंगीन ख्वाबनि खे ॾिसण जे लाइ ज़िंदगीअ जा रंग हुजण बि तमामु ज़रूरी आहे। ओहो अदा, त पोइ आहिनि न तव्हां वटि रंग? केरु थो चवे त तव्हां वटि रंग कोन्हनि? रंग हा रंग आहिनि, पर हाणे त सफ़ा न आहे। इहो अदा, अम्मा मूंखे ॿुधाए पई त तव्हां मोमन नाले छोकिरी सां मोहबत कंदा हुयो, जंहिंसां अव्हांजी शादी न थी सघी। पोइ अम्मा पंहिंजी मर्ज़ी सां तव्हांजी शादी भाॼई सां कराई, ऐं भाॼई बि हली वई। हा उहा बि हली वई ऐं मोमल बि हली वई, पर मोमल जे वञण खां पोइ ज़िंदगीअ जा सभु रंग फिटी विया। अदा तूं कमाल थो करी, हिन दुनिया में अहिड़ा खोड़ माण्हू आहिनि जिन मोहबत कई ई न आहे, पोइ छा हुननि जी ज़िंदगी बेरंग आहे? न अदा, कंहिंजे इश्क में फना थी वञणु बहादुरी न बुज़दिली आहे, ऐं मां नथी चाहियां त मुंहिंजो भाउ खे औरत जे करे बुज़दिल थी पवे। बहादुर बि त न आहियां न। अदा बहादुर हुजण लाइ के सिंग खपंदा आहिनि? न, बसि रुगो पंहिंजे दिमाग़ वारी हार्ड डिस्क मां ख़याली दुनिया वारा सभु ख्वाब डिलीट कर, नओं ख़याल ऐं नओं सॉफ्टवेयर इंस्टॉल कर। नओं सॉफ्टवेयर? हा,
नओं सॉफ्टवेयर इंस्टॉल करण खां पोइ तुंहिंजी जेका हीअ बेरंग ज़िंदगी आहे न, इन में इंडलठी रंग निखरी पवंदा ऐं तुंहिंजा जेके ब्लैक एंड वाइट ख्वाब बि उहे बि रंगीन थी पवंदा। भला तूं फर्ज़ कर मोमल जे तोखे मिले बि हा त छा थिए हा? मोहबत करे मिलण वारनि खां पुछियो अथई? न दा, अॼु जे दौर में न सूर सहण वारी ससुरी आहे, न महलनि में मांदी थियण वारी मूमल आहे। अॼु जो मिहार बि मतलबी आहे त सुहिणी बि सीर में घिरण खां कीबाए थी। हज़ारनि में हिकु तूं ई त आहीं जो एतिरी शिदत सां कंहिंखे चाहीं थो। ख़बर अथई हिन दौर में टार्च खणी ॻोल्हींदे बि न ते बि सचाई न मिलंदई। चेहरनि ते मास्क चाढ़े घुमंदड़ रोबोट, मिलावट सां भरपूर मोहबतनि जा इश्तिहार खुले आम था हलनि। केतिरनि महबूबाउनि पंहिंजे आशिकनि सां शादी करे साल अंदरि तलाक वठी वञी ॿी शादी कई। अदा इहो ज़रूरी न आहे त हर मोहबत कामयाब मोहबत हूंदी आहे। इंसानी वक़्त ऐं कैफ़ियतुनि सां बदिलजी वञनि थियूं। पर भेण नओं सॉफ्टवेयर कीअं इंस्टॉल कयां? पंहिंजे दिमाग़ मां पुराणियूं ॻाल्हियूं कीअं कढां? सोली ॻाल्हि आहे। सोली ॻाल्हि? हा, सोली ॻाल्हि आहे। ज़िंदगी जे सूरनि खे साज़ बणाए रक़्स कर। ज़िंदगी जे अलमे जो रक़्स, न मिलण जी आस जो रक़्स, प्यार जे पेवंद जे टुटण जो रक़्स। इहो कहिड़ो रक़्स आहे? छो हबीब जालिब त इहो बि चयो, रक़्स जंजीर पहन कर भी किया जाता है। तू त आज़ाद आहीं, न गुलामी जा जंजीर थी न बेवसी जा बार अथई। तू खुद मुख्तियार आहीं। हाणे पंहिंजे इन्हनि ख़्यालनि जे तिलसम खे टोड़, हिकु नओं ख़्याल जोड़, छो त तू आज़ाद आहीं। छा थियो? मां आज़ाद आहियां। हा, तू आज़ाद आहीं ऐं मुंहिंजी इहा ॻाल्हि बि न विसारजांइ। ख़्याल जेको आहे न, ही सॼो सिटराव ख़्याल जो आहे। इन ख़्यालनि मां तूं पाण खे आज़ाद कर। ही जेका झंझट आहिनि न, इन्हनि मां तूं पाण खे आज़ाद कर, छो त तूं आज़ाद आहीं। आज़ाद, हिकु खुद मुख्तियार। आज़ाद? हा, आज़ाद। आज़ाद, मां आज़ाद आहियां। मां आज़ाद हाणे मां आज़ाद आहियां। मूंखे हाणे कंहिंजी बि यादूं तंग न कंदियूं। मां हाणे आज़ाद आहियां। मां हाणे आज़ाद आहियां। हक़ीक़त आहे मूमल छॾे छा वई आहे त मां पंहिंजे पाण खे तबाह करे छॾियो आहे। हिन दुनिया में अलाए केतिरा माण्हू आहिनि जेके मोहबत कंदा आहिनि, हासिल न करे सघंदा आहिनि। छा उहे सभु मरी विया? मां आज़ाद आहियां। छा थींदी आहे मूमल? भई दिमाग़ मां वही दिमाग़ मां मूमल अॼु ख़तम, वही बस, वही अॼु कहाणी कॾहिं बि ज़िंदगी में वरी मूमल न ईंदी मुंहिंजी ज़िंदगी में कॾहिं बि। बस मां कॾहिं बि मूमल खे यादि न कंदुमि। मूमल बंद करिए बकवास। तू इंतहाई नालायक ऐं बेकार शख्स आहीं। तोखे पंहिंजी ज़ात ऐं मूमल खां सवाइ कुझु नज़र नथो अचे? अंधो थी वियो आहे? तू खुद फरेबी ऐं वहमनि में वकुड़ियल साइको पेशेंट आहीं। हिकु छोकिरीअ जे करे पंहिंजी वसन जहिड़ी ज़ाल खे छॾी, भेण जी नसीहत ते पल लाइ अमल करे वरी तो रांभाट करी। पाण
तोखे बदकिस्मत लाचार ऐं बेकार बणाइण में तुंहिंजो पंहिंजो अमल आहे। तोखे रिश्तनि जे तक़दुस जो को ख़्याल कोन्हे। तूं हिन घर ते, हिन शहर ते ऐं हिन धरतीअ ते बार आहीं। तुंहिंजी का बि ज़रूरत कोन्हे। मर इन जे मूमल जी मोहबत में त छुटे तुंहिंजी जान। न रहे तुंहिंजो नाव न निशान। उहे बि निशान उन्हनि जा रहंदा आहिनि जेके पाक मोहबत कंदा आहिनि। तूं पंहिंजे नफ़्स जो ग़ुलाम आहीं। मूमल जी सूंहं, हुन जे चेहरे, हुन जे जिस्म जी कशिश तोखे दीवानो कयो आहे। तो त हुन जे रूह सां मोहबत कई न आहे। रूह सां मोहबत करण वारा राहत में हूंदा आहिनि। तो वांगुरु नफ़्सियाती मरीज़ न आहिनि थींदा। ना मां नफ़्सियाती मरीज़ न आहियां। न आहियां मां नफ़्सियाती मरीज़। मां केस से मां नफ़्सियाती मरीज़ आहियां। मां डिसेंट आहियां। छो न आहियां मां नफ़्सियाती मरीज़। पर मां पंहिंजो पाण सां मुसलसल पंहिंजो पाण सां ॻाल्हाईंदो त रहां त ज़ाहिर आहे मां नफ़्सियाती मरीज़ आहियां न। हिन बंदि कमरे में वेही सिर्फ़ पंहिंजी ज़ात सां थो ॻाल्हायां तो दुनिया वारा मूंखे नफ़्सियाती मरीज़ ही चवंदा न। मूंखे आख़िरी चांस ॾे बस। मूंखे आख़िरी चांस ॾे प्लीज़। प्लीज़ मूंखे आख़िरी चांस ॾे। मां तोखे हाणे मां तोखे विसारे थो ॾेखारियां मूं लॻे। प्लीज़ मूंखे आख़िरी चांस ॾे। मां साइको पेशेंट न आहियां। मां नॉर्मल आहियां। मां नॉर्मल आहियां। मूंखे हिकिड़ो दफ़ो चांस ॾे प्लीज़। फॉर गॉड सेक हिकिड़ो दफ़ो मूंखे चांस ॾे। मां तोखे हिते मूं लॻे विसारे थो ॾेखारियां। मां विसारे थो ॾेखारियां मूं लॻे। मां तोखे विसारे थो ॾेखारियां। हिकिड़ो मिंट हिकिड़ो मिंट। आख़िरी चांस आहे इहो ज़िंदगी जो आख़िरी चांस आहे। बसि मां तोखे हाणे हिते मूं महिल विसारे थो ॾेखारियां। ॾिसां मूं महिल कहिड़ी विसारे ॾिसां। अॼु सॼो ॾींहुं गुज़रियो मां मूमल खे यादि ई न कयो। न मां हुनजो नालो खयो, न हुन सां घारियल वक़्तु यादि कयो, न हुनजे यादि में ॻोढ़ा ॻारिया। ख़तम। गिव एंड टेक जो जहान आहे। जेकॾहिं हू यादि नथी करे मां बि हुनखे यादि न कंदुसि। अॼु मां मूमल खे यादि न कयो। हे ॾिस केतिरो टाइम घड़ी न आहे पर मूंखे यकीन आहे 24 कलाक पूरा थिया आहिनि। इन 24 कलाकनि में मां हिकिड़े लम्हे लाइ बि मूमल खे यादि न कयो। छो यादि कयांसि? जॾहिं पाण यादि नथी करे मां छो यादि कयां? तेरो थोरी आहे जो हुनखे यादि कंदुसि। मां हिनखे यादि करे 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 सॼी पंहिंजी ज़िंदगी ख़राब करे छॾी आहे। मां न मूमल जे वारनि जे खुलण जो ज़िक्र कयो, न हुनजे चपनि जे चुरण जो ज़िक्र कयो, न हुनजे हलण जो, न घुमण जो, न फिरण जो। मां हुनखे यादि ई न कयो। न मां हुनजे उथण वेहण खे यादि कयो, न मां हुनजे ढेर जहिड़ी चाल खे यादि कयो, न मां हुनजे सुहिणनि लफ़्ज़नि खे यादि कयो, न मां हुनजी कचहरी खे यादि कयो, न मां हुनजी सीरत खे यादि कयो, न मां हुनजी सूरत खे यादि कयो, न मां हुनजे न ई मां हुनजे प्यार खे यादि कयो, न मां हुनजी मोहबत खे यादि कयो। मां हुनखे यादि न कंदुसि कॾहिं बि। मां त कई बि आहियां यादि करे करे। मां छो यादि कयांसि? हर दफ़े मां यादि कयांसि। बसि ख़तम त ख़तम। मूमल अॼु 24 कलाक मुकमल थी विया मां तोखे यादि न कयो। अॼु जेकॾहिं 24 कलाक मुकमल थिया त 48 कलाक बि थींदा। 48 कलाक थींदा त वरी जंहिं ॾींहुं पूरो महीनो मां तोखे यादि कयो उन ॾींहुं मां सम्झंदुमि मां कामयाब थींदो थो वञा। यस
यस मां कामयाब थींदो थो वञा। मां मुमल खे यादि न कयो, मां हुनजे कंहिं बि शइ खे यादि न कयो, न मां हुनजे किताबनि खे यादि कयो, न मां हुनजे पेन खे यादि कयो, न मां हुनजे वजूद खे यादि कयो। मुमल खे मां यादि करणु पंहिंजी ज़िंदगी सां खेॾणु आहे। चङो जो विसरी वई मूंखां, चङो जो विसरी वई, थकिजी पियो मां बि हुनखे यादि करे करे। एतिरो यादि कबो आहे छा? हिकिड़ो माण्हू कंटिन्यूअसली तव्हांखे यादि थो करे, तव्हां मुसलसल हुनखे जवाब ई नथा ॾियो। अबा कंहिंसां थो ॻाल्हाईं? अम्मा, अम्मा तूं मूंखे सॾु करे वठी आ, मां अचां, तूं पाण छो आई अम्मा? मां पुछां थी कंहिंसां पियो ॻाल्हाईं? कंहिंसां बि न अम्मा, हाणे त मां मुमल खे बि विसारे छॾियो। कूड़ तो हणी, उहो बि मां सां, जंहिं ॼणी तोखे ॾेही ॾेखारियो, जंहिं लोलियूं ॾेई तोखे बातियूं ॿोलियूं सेखारियूं, जंहिं थाबी अचनि थी तोखे खणी सीने सां लाथो, जंहिं निंडरूं फिटाए तोखे खीर पीआरियो, उन माउ सां कूड़ थो ॻाल्हाईं? हा मां वाकई तोसां कूड़ ॻाल्हायो। अम्मा मूंखे मुमल जी यादुनि वकेड़ो छॾियो, मां छा कयां? तो जड़े जाहिल पुट के जन्म ॾियण खां बहितर मां बेऔलाद हो चाहां। हिकिड़ी छोकिरीअ जे करे पाण खे बर्बाद करे छॾियो अथई, ॼण काइनात में रुगो मुमल ई हुजे। न नात्र सूंह जो अंत न थींदो आहे। हिक खां हिक हसीन चेहरा हिन काइनात में पिया आहिनि। हिक खे हासिल करण खां पोइ ॿिए जी सूंह तोखे मोहे विझंदी। पोइ मर्द जी दिल दरिया वांगुर हर हसीन शइ ते पलटिजी पवंदी, छो त सूंह जो अंत थियणो ई नाहे। हुस्न हर रोज़ सिंगार बि रहंदो। तोखे इहे सभु ॻाल्हियूं विसारे पंहिंजे वजूद ते गौर करणो पवंदो। सोच, तो कॾहिं पंहिंजी तकलीफ़ ते वीचारियो आहे त तूं छा हुए? लोथड़ो, न अखियूं, न कन, न वात। नाड़े जे वसीले तोखे पेट में कंहिं पालियो? तुझी सूरत कंहिं जोड़ी? दुनिया में आणे तुझियूं अखियूं कंहिं खोलियूं? सही लिंगे तोखे कंहिं पैदा कयो? तोखे ॻाल्हाइण कंहिं सेखारियो? इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो? जंहिं तो ते एतिरा एहसान कया उनखे विसारे पाछे पुठियां तमाशो कयो अथी अची। इहो ॼाणी दे बि त उनखे बि त न साईं पैदा कयो आहे न। भई बुर्तीअ खे विसारे। अम्मा, अम्मा मां केरु आहियां? इहो ई त मां तोखे ॿुधाइण ई आहियां मुंहिंजा बच्चा, त तूं पाण सुञाण। मन अर्फ नफ्सहू फ़क़त अर्फ रब्बहू। तूं उन मुसावर जो शाहकार आहीं जेको जमील आहे ऐं जमाल खे पसंदि कंदड़। जेकॾहिं तूं उन अज़ली हुस्न जी हिकु झलक ॾिसे
त होश विञाए वे। तूं न अज़ली हुस्न खे विसारे हिक औरत जी ज़ाहिरी सूह ते पाण खे फना तो करी। इन खां बहितर आहे त तूं न लाफानीअ में फना थी वञ जेको अज़ल खां अबद ताईं रहंदो, जंहिंजी सूह जो न को कद आ न को मद, जंहिंजी रहमत विशाल आ, जंहिंजो हुस्न कमाल आ। अम्मा, पर हीअ औरत बि त बिना सबब जे माशूक न आहे न। हा, तो ठीक चयो, पर इन सबक खां तोखे अॻिते ॿियो सबक पढ़णो पवंदो। सॼी उमिरि पहिरियों दर्जो पढ़ंदे, को इम्तिहान पास न कंदे, मिजाज जे मकर खे समझ, हक़ीक़त जे किताब खे खोल, पाण पुनू थी पए, ससीअ जा सूर विसार। पर अम्मा, हे मूमल वरी मूमल जो नालो अथई। सो सब होई सिहत मचवाज़ार उनखे मकी मुसीबत कुहण करीबत जो कोठण पर पिरी कुहण करीबत अला जो कोठण पर पिरी जटे तोखे मुंहिंजूं ॻाल्हियूं सम्झ में नथियूं अचनि। सॼी उमिरि इन वाव रे ते पढ़ंदे अलफ जे उचार खां अण वाकिफ़ छा सिट नसारी अलफ जंहिंजे अॻ में मूंखे माफ़ कर अम्मा, अम्मा मूंखे माफ़ कर। नफ्स परस्त नासती कॾहिं ख़ुदा परस्त थींदे। मां चवां थी पंहिंजो क़िबला दुरुस्त कर। हाँ मां तुझे चो दिमाग का तो तुझे चो दिमाग का तू गाना नथी वापस तू गाना नथी तुझे चो दिमाग का तू जो काबू के बुआ तू डरा नथी अम्मा मैं तुझे चो दिमाग का हां हां तुझे चो दिमाग का तू डरा नथी। अंदर वारे सां ॻाल्हाए उन जी मोहबत में फना थींदी तो मूंखे ख़ुशी थींदी। चयमि न पाण पुनू थी वञ बजाए हिन जे जो कंहिं औरत जे इश्क में तू पागल थी वञी। इन खां ख़ुदा जी राह में फना थी तो भलो भाईंदसि। छा तूं न ॾिठो आहे त माण्हूअ जे दिमाग़ जी थोड़ी रगट रेड़ी थियण सां इंसान पंहिंजूं यादूं विसारे पंहिंजे घर भातियुनि खां ओपरो थी वञे थो। न बचा न मां नथी चाहियां त मालिक साईं जी महर नज़र तो तां हटे ऐं तूं बि दुनिया जे पागलनि जीअं दीवानो थी वञ। न बचा जेकॾहिं तोखे फना थियणो आहे त तूं उन कुल में फना थी वञ जंहिंजो तूं जुज़ आहीं। ॻोल्हा त कर जितां तूं विछड़ियो हुई। मिलणो अथई त उन सां मिल जंहिंजे इश्क में अदम सुल्तान बादशाही छॾी। बू अली कलंदर रूमी जामी सैदी ऐं इमाम गज़ालीअ दर्स छॾिया। तूं हिकु आम औरत खे नथो छॾे सघीं। विख वधाए मां चवां थी विख वधाए। ससवी पुनूअ ख़ातिर जबल जागे सघे थी। तूं हक़ीक़ी महबूब लाइ ही दुनिया जो समुंड पार नथो करे सघी। छो बिटाईअ जो सबक विसारियो थी। ॻोल्हा त करे हू तोखां धार नाहे हू तो में ई मौजूद आहे।
तो में ही हाँ ही वट ॻोल्हा कर हिन समुंड में तो ॿीहण हिन में ॻोल्हा कर आऊं ओराही झल तूं छॾियम पाण पचार शिरक साण सतार शिरक साण सतार घणा घरम ॾींहड़ा अमा मूंखे माफ़ कजाए आऊं डोरी शाल मलहे तन मां मिली तूं लूं लूं मंझा मुंह लोच तुझी न लहे आऊं डोरी शाल मलहे साजन मञ सवाल सिक तुंहिंजी सिपरी थिए जान ज़वाल विहाणी विसाल उथिया आरामी करे अमा मुझे तमाम बड़ी गलती हुई जो जेको किताब मुझे सभी किताबन जे मथा रखण घुर्जो हुयो वो किताब मां बिन किताबन में दफन करे छॾियो मुर्शिद साईं मूंखे माफ़ कजाए मुर्शिद साईं आदर्श मां मुमल अखियों तकण आदर्श मोमल तू ही तो पंहिंजी कहिड़ी हालत कई आहे छा तू पंहिंजे मुड़स मां खुश न आई मुझी हालत मां बकी रही है मां पंहिंजे मुड़स खे छॾे आई आहियां न मोमल ईअं हरगिज़ न कजाए जेको आदर्श तुझी चमड़ीअ ते आशिक हुयो जंहिं आशिक खे तुंहिंजे जिस्म जी हवस हुई वो आदर्श मरी वियो मां पंहिंजो पाण खे सुञातो आहे हाणे मां कॾहिं बि कंहिं काक जी मोमल सां नींव न लाहींदुसि दुनिया जी ज़ाहिरी शयुनि सां मोहबत करणु मुंहिंजी ग़लती हुई आदर्श तूं मूंखे मुटाए रहियो आहीं
चई रहियो आहीं? मुंहिंजे हिसे जी मोमल त मूंखे मुंहिंजे ज़ाल जे रूप में मिली हुई, जंहिंखे मां नूरीअ जे रूप में पसंदि न कयो। हुनजी सादगीअ में मूं हुनजी निठाई न परखी, जेका मुंहिंजी तमामु वॾी ग़लती हुई। मां हुनखे परचाए वठी आयो आहियां। तूं अदरश, मां वापस न वेंदसि। मां वापस न वेंदसि। तोखे वापसि वञिणो पवंदो, छो त शयूं जितां जूं हूंदियूं आहिनि उहे ओॾां ई वापसि वरंदियूं आहिनि। तूं पंहिंजे मुड़ुस ॾांहुं वञ। असांखे शरीयत जी पासदारी बि करणी आहे त अज़ली हुस्न में फना बि रहणो आहे। तूं पंहिंजे मुड़ुस ॾे हली वञ ऐं मूंखे पंहिंजी रूहानी खुराक ते कायम रहण जी दुआ कजांइ। रूहानी खुराक? हाँ मोमल, इंसान जी असली रूहानी खुराक खुदा जो नूर आहे। जेको अज़ल खां अबद ताईं कायम रहंदो। बाक़ी त ही सभु शयूं फानी आहिनि। तूं पंहिंजे मुड़ुस सां वञी घार ऐं मुंहिंजी ज़रे जी बि परवाह न कर। न मूंखे यादि कर मोमल, छो त मूंखे पंहिंजे दिलि अंदरां हिकु अहिड़ो त दग लधो आहे जंहिंजी लज़त कोई बि बयान नथो करे सघे। मुंहिंजे मुर्शिद मुंहिंजी अमड़ जे रूप में अची मूंखे ॻोल्हियां ॻोल्हियां मल्हा जो अहिड़ो त सबक़ु ॾिनो आहे जंहिंजी लज़त मिलण खां 1000 भेरा उत्तम आहे। ॻोल्हियां ॻोल्हियां मल्हा शाल मां मिलां होत, मन अंदर जा लोत मिलण सां माठी थी।